गुंडी वाळो हडकाई, काई छ, आज म तमेन केन देकाडूछू। करन ध्यान देन सांभळो, असा असा करूछू। आब गुंडी वाळो हडका कतो बकरार बोटी, छेईर बोटी, सळोई, नारेजा, हानूच वेटो भिया। पण भिया, गुंडी वाळो हडका कतो बकरार बोटी, छेईर बोटी, सळोई, नारेजा कोनी। गुंडी वाळो हडका कतो एक मानेरो हिस्सो, एक नायकेरो हिस्सो। हा, मे भारत देशेर रहिवासी छा। हा, मे देशेर मूळ निवासी छा, अतेर गोर छा। तो हमेन अतेर प्रत्येक सत्तामा हमारो हिस्सो चावछ कोनी? चावछ कोनी? चावछ नी? तो पछ ये अतेर ये देशेमा घणे सत्तार प्रकार छ, जसो कि सामाजिक, सोशल पॉवर, आर्थिक, इकॉनॉमिकल, कल्चरल, सांस्कृतिक, असे पॉलिटिकल पॉवर म्हणजे राजकीय सत्ता, असे अनेक सत्तार प्रकार छ। 28 घटक राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश। कतो 28 states and eight union territories कतो पूरे भारतेमा गोर समाज रच। पूरे भारतेमाई गोर समाज रच, गोर समाज छ, गोर समाज जीवतो जागतो छ। तो पछ आपण आज राजकीय सत्ता कतो पॉलिटिकल पॉवर एन कत छा, मी आज तमेन कीचू। जेर कन मातो वेनी, उ ध्यान देन सांभळो। पूरे भारतेमाई 545 खासदार छ। कतोच 545 एमपी छ। जर 9 टका हिसाबेती जर आपण समाज झाले तो आपणे गोरून 72 खासदार चावछ। कतरा? 72 एमपी चावछ। पछ आपणे गोरमाटीर कतरा खासदार छ रे भिया? कतरा छ? बराबर, दी। वो भी कुणसे? गुलबर्गाती छ डॉक्टर भिया उमेश जाधव आणि एक मेहबूबाबादेती भेन डॉक्टर कविता माळव। पछ आजी 72 माईती दी खासदार तो छ, पछ आजी 70 खासदार कत चलेगे? 70 एमपी कत चलेगे? 70 एमपी कत छ? छ काई? पछ आपणे गोरमाटीना आपण गुंडीवाळो हडका मळगो काई? ए श्रीराम भिया, आपणे गोरमाटीना गुंडीवाळो हडका मळगो? जेरे कन 1400 ग्रामेरो भेजो वेनी, जेरे माते माई 1400 ग्रामेरो भेजो वेनी, तो ध्यानेती सांभळो। जर त्या कर्नाटकेम दिटे, तो टोटल 224 आमदार छ। 224 एमएलए छ। जर 9 टका हिसाबेती दिटे, 9 परसेंटेज हिसाबेती जर डिवाइडेड किदे तो गोरमाटीर कर्नाटक स्टेटे माई 27 आमदार चावछ, 27 एमएलए चावछ। पछ आपणे गोरमाटीर कतरा खासदार छ, आमदार छ? कतरा आमदार छ? आठ। आठ कोनी भिया, सात छ। छो छ आमदार आणि एक एमएलसी पर्या, असे टोटल भळन सात आमदार छ। पछ आजी 20 आमदार कते चलेगे? 20 एमएलए कते धासगे? जर तेलंगाणा स्टेटे माई दिटे, तो 119 आमदार छ। कतरा? 119 एमएलए छ। पछ जर आपण 9 परसेंट हिसाबेती दिटे, तो गोरमाटीर तेलंगाणा स्टेटे माई कतरा एमएलए चावछ? कतरा? फक्त 13 एमएलए चावछ, 13। पछ आब तेलंगाणा स्टेटे माई कतरा छ? फक्त नऊ आमदार छ, नऊ, 9 एमएलए छ आणि एक एमएलसी पर्या, असे टोटल भळन 10 आमदार छ। पछ आजी तीन आमदार कत चलेगे? तीन आमदार कत छ? आणि जरी तेलंगाणा स्टेटे माई 13 आमदार चावते भिया, तो 10 आमदार छ, फक्त तीन कमी छ, तरी वो जे 10 आमदार छ, वो भी कोरी कोरेर भेजेर छ। केर? कोरी कोरेर भेजेर छ। वंदुरो भेजो गोरमाटीरो छेई, तो कतरारो कोरी कोरेरो भेजो छ। तेलंगाणा स्टेटेर वात हेगी, कर्नाटका स्टेटेर वात हेगी। जर आपण महाराष्ट्रेनच दिटे, तो महाराष्ट्रेमा वसंतराव नाईक 11.5 वर्ष मुख्यमंत्री वेतो। कतरा? 11.5 वर्ष, कतोच 11 year Chief Minister of Maharashtra. तो पछ जर महाराष्ट्रे माई दिटे, तो 288 आमदार चावछ। कतरा? 288 एमएलए चावछ। जर आपण 9 टका हिसाबेती दिटे, ए भिया, 9 टका हिसाबेती जर आपण दिटे महाराष्ट्र माई, तो कतरा आमदार चावछ? कतरा चावछ? 33 आमदार चावछ, 33। कतोच 33 एमएलए चावछ महाराष्ट्र माई। पछ आपणे गोरमाटी महाराष्ट्र माई कतरा आमदार? अनिल भिया, कतरा आमदार छ? तीन आमदार छ, तीन। आणि दी एमएलसी पर्या, असे टोटल भळन पाच आमदार छ। पछ आजी 28 आमदार कत चलगे? कत धासगे? आपणे गोरमाटीरो सेवा भायारो, काशीनाथ नाईकेरो जर सपनो पूरो करेर विय नी, सपनो साकार करेर विय, तो कच। संत रविदास काई कच? रोटी, कपड़ा, मकान कोई दान में देवे। रोटी, कपड़ा, मकान कोई भी दान में देवे, पर राजपाट ना कोई दान में ना देवे, राजपाट कोई दान में ना देवे। जो लेवे वो नीच मति से लेवे, जो लेवे वो नीच मति से लेवे। अब भिया म तमेन आता तीन स्टेटेर की वात, तो आपणेन पॉलिटिकल पावर आपणो पक्को छे। आपणेन आपणो हिस्सो गुड़ीवाळो हरका मळमेलो छे काई? कोनी मळो। पण कहा कोनी मळो? तो आपणे गोरमाटी मा एकी छेनी। आपणे गोरू माई एकी कत छ, को मेरा छ काई एकी? हमारे गोरमाटी मा एकी छेनी। करन कच, तीन भाई तीजा, छिदे छिदे वेजा। तीन भाई तीजा, छिदे छिदे वेजा। एकेम छे भेजा, वोन कोई लुटन खाजा, वोन कोई लुटन खाजा। हमार समाजे मा काही लोक छळी वेसरे छ, ढोर।